जननी जने तो ऐसा जिणे, और के दातार के सूर। कहा तो रीझे बांझड़ी, तू मत गमाजे नूर। जननी जने जननी जने तो चार जिणे, और मत जिणजो 40। एक चारों रण में जूझसी, मैं चारां रा 40। कवि कल्पना करी है, जननी जने तो ऐसा जिणे, का दातार के सूर। का तो रीझे बांझड़ी, तू मत गमाजे नूर। अगर सत्य पुरुष और सूरवीर एक ही हुवे तो एक ही हजारां जीता है। नहीं तो म्हारे भैर जी घणी घणी कैसेटां में हंस्या करे, धोळी आंख रा चाहे कित्ता भी हुवे, मतलब। तो भोमिया जी महाराज ये किसी प्रकार कीर्ति गावे और कवि कल्पना बणावे है। हे सेवल राजा उदय सिंह जी रा, हे कंवर कहीजो, हे धणिया उदय सिंह जी रा, हे कंवर कहीजो, हे माता मोती थारी, हे गोप सिंह जी अब राखो लाज हमारी रे। क्या बात है, अरे, ये बात। ए भोमिया, कंठोड़े रा, ए बाजा बाजिया, ए कंठोड़े रा, ए धणिया, इने भरो वीडियो। ए बाजा बाजिया, ए कठे घुरियो निसाणे सेवड़े राजा, ए कठे घुरियो निसाणे, ए सेवड़े राजा। टाबरां को लाड हमारी रे। म्हारी भेणां मैं किया, हे भूल गया थे। अरे सेवन कुल अवतारी कनोतरा रा, हे सुन लो अरजी हमारी रे। हे गोप सिंह भोमिया, अरे लीलो घोड़ो, हे नवलखो धणिया, हे आप धणी असवारी सवड़ राजा, हे आप धणी असवारी, हे सेवड़ राजा, अब राखो लाज हमारी रे। हे म्हारी भेणां मैं किया, हे भूल गया थे, हे कलयुग में अवतारी, हे सवड़ राजा, अब राखो लाज हमारी रे। हे भोमिया रे, हे उगड़ी सोचो, हे 84 में, हे 14 मंगल वारी, हे भोमिया, ओ राखो लाज हमारी रे। हे म्हारी भेणां मैं किया, हे भूल गया थे, हे सेवन कुल अवतारी, हे गोप सिंह जी, अब राखो लाज हमारी रे। हाँ, वाह, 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 ढोलक वाला। हे धणिया, हे सूरज सामी, हे बणियो देवळो, अंदाता सूरज सामी, हे बणियो देवळो, हे धोक देवे नर नारी सवड़ राजा, अब सुन लो अरज हमारी वो। थारी, ए बजावे हाजरी। ए सुण जो मारी सेवण राजा, अब राखो लाज हमारी रे। हे भोमिया, हे सुख सिंह जी री, हे बीनती धणिया, हे भोमिया सुख सिंह जी री, हे बीनती आपने। अब लज्जा राखो म्हारी सेवण राजा। अब सुण लो थे अरजी वो म्हारी रे। आज रो जागरण एक श्याम गोप सिंह जी भोमिया जी महाराज रे नाम। आज रा मुख्य कलाकार भिखाराम जी जाजड़ा, ढोलक बजावे भाई रूपचंद डांगी, पैड बजावे ताराचंद, सहयोग में बैरजी शर्मा देशनोक और साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी, सिंध गुरु, गुरु कृपा डीजे साउंड रिकॉर्डिंग करे ताराचंद जी सोनी और भोमिया जी महाराज रा परम पुजारी सुख सिंह जी राजपुरोहित वारी तरफ सूं आ हाजरी बजाई री है। और गावण वाला रा बहुत अच्छा अच्छा राजस्थान में नाम है। म्हारो नाम छोटो सो है भाई बलदेव, पाकती गांव है राशीसर। अब सुण लो नी अरजी वो म्हारी रे। बोलो भोमिया जी महाराज की। बोलो करनल मात की, खेतेश्वर भगवान की।